असलामकुम जीअं रेस्टोरेंट मां आहियां सजाद हुसिनमला ऐं کلاس क्लास नाइंथ जी बायोलॉजी चैप्टर नंबर 4 में टॉपिक आहे माइटोकोंड्रिया हाणे एक्चुली जेको माइटोकोंड्रिया वर्ड आहे इन जो जेको आहे सिंगल वर्ड छा थींदो माइटोकोंड्रिया जो सिंगल वर्ड आहे माइटोकोंड्रियान माइटो कोंड्रियान जेको आहे उहो उनजो सिंगल वर्ड आहे ओके इन सिंगल वर्ड माइट्रोकोन्ड्रियान जो माइट्रोकोन्ड्रिया पिलुलर है बाद, बाद है। तो ने दी माइट्रोकोन्ड्रिया इज अ मेम्ब्रेन बाउंड आर्गेनल माना सेल के अंदर कुछ अड़ा आर्गेनल्स हूँ जिनके मेम्ब्रेन बाउंड्री न नींद कुछ आर्गनेल्स अड़ा हूँ बाहर मेम्ब्रेन बाउंड्री मौजूद होंगी तो जो माइट्रोकोन्ड्रिया है वो मेम्ब्रेन बाउंड्री आर्गेनल होंगे

जीअं प्रोटीन जा ठहियल हूंदा आहिनि उनखे चइबो आहे फास्पो लिप्िड उन खां पोइ जेके ॿ लेयर्स आहिनि उनखे हिकड़े मां हे आउटर मेंब्रेन चइबो आहे ॿे खे चइबो आहे इनर मेंब्रेन माइटोकोंड जेके ॿ लेयर्स आहिनि हुन जा नाला छा आहिनि आउटर मेंब्रेन एंड इनर मेंब्रेन ॿई सारा ठहियलु हूंदा आहिनि फास्पो लिपिड जा ठहियलु हूंदा आहिनि आउटर जेका आहे उक्चुअल कही है, माईटो कौन्डिया। माईटो कौन्डिया है, है प्रोटेक्ट द बॉडी ऑफ माइट्रोकोन्ड्रिया माइट्रोकोन्ड्रिया की बॉडी के आउटर मेंब्रेन है उ प्रोटेक्ट कर बाहर है ऐर लाइन तक नजर अचे थी ये आउटर मेम्ब्रेन जहां इन बॉडी के प्रोटेक्ट की है जो स्ट्रक्चर है जो जूम थियल है एक्चुअली ये नैनो ऑर्गेनल्स हमें बिल्कुल माइक्रो ऑर्गेल्स होंकि नजर नहीं नई पर स्ट्रॉन्ग माइक्रोस्कोप की मदद से ऐसी तो आउटर जी मेंब्रेन होंगी है उ माइट्रोकोन्ड्रिया के बॉडी के प्रोटेक्ट क इनर मेंब्रेन छा कंदी आहे इट कंटेन मेनी फोल्ड्स अंदरीं जेका मेंब्रेन ठहियल आहे अंदरीं लाइन जेका ठहियलु आहे हिन में अंदरि खोड़ सारियूं अंदरि ॿियूं मेंब्रेन्स हूंदियूं आहिनि वर वकड़ जंहिंखे चइबो आहे फोल्ड इहे जेके वकड़ आहिनि न इन वकड़नि खे छा चवंदा आहिनि फोल्ड चवंदा आहिनि फोल्ड फोल्ड माना वेड़ न, या वकड़ ॾियण ट्रंस ॾियण त इनर मेंब्रेन जे अंदर मेनी फोल्ड्स हूंदा आहिनि जिनखे चइबो आहे क्रिस्टा जिनखे छा चइबो आहे क्रिस्टा चइबो आहे हर वकड़ खे क्रिस्टा चइबो आहे जेतिरा बि वकड़ हूंदा ओतिरा हुन क्रिस्टा मौजूद हूं यानि जनर मेंब्रेन है उन फोल्ड्स हूं हर एक फोल्ड के चब्राइ द क्रिस्टा कंटेन स्पेशल प्रोटीन इन के अंदर एक खास किस्म की प्रोटीन मौजूद होंगी हर क्रिस्टा के अंदर प्रोटीन मेम्ब्रेन विच इज यूज टू फार्म एटीपी इन अंदर प्रोटीन मौजूद न हो हर क्रिस्टा के अंदर प्रोटीन मौजूद न हो तो एटीपी कदें भी नांदी अस एटीपी के बारे में पे डिस्कस कर चुका ATP जो फुल फॉर्म आहे एडिनोसिन ट्राएफास्फेट एडिनोसिन ट्राए फास्फेट हीअ उहा एनर्जी आहे जेका माइटोकोंड्रिया सेल जे अंदर तयारु कंदो आहे पर जेकॾहिं उहो क्रिस्टा न हूंदा त प्रोटीन बि न हूंदी ऐं एटीपी बि कान ठहंदी द फ्लिड प्रेसेंट इनसाइड द माइटोकोंड्रिया माइटोकोंड्रिया जे अंदर जेका पाणी लुक्विड फ्लुड मौजूदु हूंदो उन फिल्ड खे छा चवंदा आहिनि उन फिल्ड खे जेको एक्स्ट्रा फ्लूड मौजूदु हूंदो आहे उन फिल्ड जो नालो अथव मैट्रिक्स मैट्रिक्स चइबो आहे घाटे पाण खे जेलीअ वांगुरु जेको पाणी हूंदो आहे न उन खे मेट्रिक्स चवंदा आहिनि उन खां बाद में तमामु घणो घाटो पाणी थींदो आहे इट इज़ अ साइट याने पार्ट ऑफ एरोबिक रेस्पाइरेशन ख़ासि तौर ते जॾहिं असां एरोबिक रेस्पाइरेशन कंदा आहियूं एरोबिक रेस्पाइरेशन छा खे जेका ऑक्सीजन मौजूदगी में जेका रेस्पाइरेशन ऑक्सीजन जी मौजूदगीअ में थींदी आहे जंहिंमें ऑक्सीजन यूटिलाइज़ थींदी आहे उन रेस्पाइरेशन खे चइबो आहे एरोबिक रेस्पाइरेशन एन एरोबिक में ऑक्सीजन खां सवाइ ॿियूं गैसूं यूटिलाइज़ थींदियूं आहिनि मतिलबु माइटोकोंड्रिया उनजो हिकिड़ो पार्ट हूंदो आहे जंहिंमें एरोबिक रेस्पाररेशन थींदी आहे जंहिं जानदार जे अंदरु एरोबिक रेस्पाइरेशन थींदी आहे उनजो हिकिड़ो पार्ट हूंदो आहे माइटोकोंड्रिया इट मेक्स द एनर्जी इन फॉर्म ऑफ एटीपी हाणे जेको माइट्रोकोंड्रिया एनर्जी ठाहींदो आहे न उन एनर्जी जो नालो आहे एटीपी एडनोसिन ट्राइफासेट वारी एनर्जी ठाहींदो आहे जेको बि फूड वग़ैरह हुन में ठहंदो आहे खाधे जे उन प्रोटीन खे एटीपी में कंवर्ट करे छॾींदो आहे जेकॾहिं इहो कंहिं जानदार खे एनर्जी ठाहे थो ॾिए कंहिं जानदार सेल जे अंदरि एनर्जी तयार थो करे प्रोटीन्स मां तंहिंजे करे हिन खे चइबो आहे पावर हाउस ऑफ सेल हीअ एन बी क्वेशन त माइट्रोकोंड्रिया खे सेल जे लाइ कहिड़ी अहमियत हासिलु आहे उहा सेल जे लाइ पावर हाउस आहे माइट्रोकोंड्रिया इज़ कंसीडर्ड एस ए

ऐं जेके दाणा दाणा तव्हांखे अंदरु वकड़ में नज़र ता अचनि इहे दाणा दाणा जेके आहिनि न इहे एक्चुली एटीपी जा पार्टिकल्स आहिनि जेका एनर्जी प्रोटीन्स मां तयारु थी वई आहे उनजा पार्टिकल्स आहिनि इहे दाणा दाणा ऐं हुन खां बाद में हर जेको अंदरु वकड़ मौजूदु आहे हिन चइबो आहे क्रिस्टा इहो प्रोटीन जो ठहियलु हूंदो आहे जंहिं मां एटीपी एनर्जी तयारु थींदी आहे बाक़ी न जेके तव्हांखे गोल गोल राउंड राउंड ऑब्जेक्ट लार्ज साइज़ जा नज़र था अचनि इन चइबो आहे राइबोसोम हाणे एक्चुअली राइबोसोम छा हूंदा आहिनि राइबोसोम हूंदा अथव प्रोटीन जी फैक्ट्री राइबोसोम्स e, सेल के अंदर पानों पान के प्रोटीन फैक्ट्री छाजे सदाईंद ये प्रोटीन चाहा प्रोटीन फैक्ट्री ऑफ सेल्स ओके राइबोसोम के प्रोटीन की फैक्ट्री चेब तो ये फूड okay? तो के ग्लूकोज मालिक्यूल्स के प्रोटीन में कन्वर्ट भी काइटोकोन्ड्रिया के अंदर मौजूद होंदान जैसे प्रोटीन ठाईंदा ए प्रोटीन वरी एटीपी में कन्वर्ट थी वे इनका बाद में जिग जेग या लार्ज साइज ज सर्कल्स भी हूं जिग्जैग में हूं ये जिग्जैग तक नजर त अचान यह चेब है डी एन ए इो इन जेनेटिक मटीरियल है बाकी जी ब लाइन आन या पात्रा इनके इनर एउटर मेंबरिन चेब आ दिस इज द होल वर्क फंक्शन ऑफ माइट्रोकोन्ड्रियान इन सिंगल इन पिल्लर फॉर्म यू कैन कॉल इट माइटोकोन्ड्रिया वुच कन्वर्ट द स्पेशल प्रोटीन इन टू द फॉर्म ऑफ एटीपी दैट्स वाय वी कॉल इट इज अ पावर हाउस ऑफ सेल things.